राम राम सा, मैं आपने मौनी अमावस है 12 महीना री, जके नी कथा केवूं, जको आप सुणो सा। राम राम सा, राम राम सा, अब हरू करो सा कहानी। पहला सतयुग री बात है, 12 न 12 24 बरस ताई एक संत महाराज हा, ब्राह्मण, जको तपस्या करी बन रे मायने, बन में तपस्या करी ने अठीने एक ब्राह्मण हो जिका बांझ हा, 12 न 12 24 बरसां में टाबर टूबर कोनी हुयो। भगवान ने प्रार्थना करी, बे भगवान रे नाम में मुनि महाराज हा, जको पाछा जलम तो मरण जलम तो वे ही है। जणे वे हाथ जोड़न भगवान ने कियो के मने एड़े घर में पाछो ब्राह्मण घर में जलम लेवो, जको मने मौन धर्म मारो पाछो नेम निम जावे। जणे वा ब्राह्मण टाबर टूबर हो कोनी, जिकने घर में वे मुनि महाराज ने जलम दे दियो, जलम दे दियो, वे जलम ले लियो। तो जलम लेता ही वे तो बाल हाथ देवे, जको कोई रोवणा रेंगणा बाल हाथ दियो ही कोनी, जलम ही वन मौन धारण रेगी, मौन धारण रेगी। जणे अब वा सब सुधी रेवे, दूध पिए, मल मूत्रण सब करे, पण मुंडो बोले कोनी, जाणन कोनी बोले, मौन धारण करियोड़ी है। यूं करता करता 5 बर हुया, बन रे मायने तपस्या करण ढूका। मौन धारण तो ही खूब तपस्या करी, खूब तपस्या करी। अठीने एक नगरी ही, जिरे मायने एक संत महाराज हा, जको बे कांकड़ रे मायने तपस्या करण ढूका। कांकड़ में तपस्या करे, छोटी कुटिया बणायोड़ी, एर वे आपरे बाटो काई का कनो है जो कुंभ रो मेले 12 महीना रे मायने प्रयागराज जावे, जो बी कांकड़ रे मायने है जो वो गेलो जावे, गेलो जावे जो जितना ही भी संत है नी, जितना 12 महीने, 12 महीने ताई रोजीना सालो साल प्रयागराज जावे नहावणे वास्ते, कुंभ नहावे। 12 महीना मौनी अमावस आवे, जो मौनी अमावस नहावणे लोग मानखो मरतू लोक मूं खूब जावे, खूब मरतू लोक में जावे। जण बा एक परी ही, परी देखियो अठे तो देवलोक में तो हाई देवता रा दर्शन करे जा, पण मरतू लोक रे मायने है, जको प्रयागराज है, जको आपां मौनी अमावस व्रत करां, एन प्रयागराज नहावां, एन जितना संत जावे नहावणे वास्ते प्रयागराज, जका रा आपां दर्शन करां। बा एक मरतू लोक में उतर गई, देवलोक में परी उतर गई, जण बढ़िया तो भजन गावे, मोटी मीठी आवाज, एन बढ़िया हरजस गावे, भजन गावे, कीर्तन करे, एन हरे राम हरे कृष्णा करे। अब अठीने एक जावे रस्ता रे मायने संत हगळा रा दर्शन करे, संतां ने भी आवाज मार्ग बेता में ध्यान करे, एन कोई बात बेता पर हरे कृष्णा हरे राम करता जावे। अठीने बा परी जको संतां रा दर्शन करे, बी कांकड़ रे मायने एक संतां री कुटिया बणेड़ी, जको बा मीठा मीठा भजन गावे, एन बढ़िया नाच करे, एन बढ़िया खुशियां मनावे। जब महाराज री पल खुल गई, पल टूट गई, समाधि टूट गई कि ई कांकड़ रे मायने अठे कुण तो एड़ी राग काढे, कुण एड़ा भजन गावे, कुण एड़ा छमछमिया बजावे। पूरी कांकड़ रे मायने झणकार होणी जे छमछमिया रा। पूरी कांकड़ रे मायने है चनण है बी परी रो चानणो। एन रागणिया जो रूंखड़ा रूंखड़ा में घुस गई, जब महाराज री पल खुल गई, जब महाराज आया कुटिया रे मायने उठन आगे देखे तो वाह सुंदर परी, भगवान रे घरे परी क्या बस काई रूप रंग सुंदर अन बात ध्यान ही नी करे, बढ़िया बढ़िया भजन गाती रेवे, झांझरा झणकाती रेवे। जणे बा महाराज कमंडल में जळ ले एन बिने श्राप दे दियो कि तू गूंगी बेरी रही, एन जाके मारी मौन तोड़ दी, तो मारी भक्ति तोड़ दी। जणे हाथ जोड़ कियो महाराज कि मने तो थाने ठा ईज कोनी कि अठे तपस्या करो न अठे थाने कुटिया है कने, कने कुटिया री ठा वेती तो मैं अठे आपरे कने भजन भाव करती कोनी, रागणिया करती कोनी, मैं मारे आगे जाती परी। पण मने आपरो ध्यान ही कोनी हो, जण मैं तो बटला रे हेठे अठे आसरो ले बैठ गई हुई, एन मारे भजन भाव करण ढूक गई हुई, नाच गाना तो बाबजी परियां रो आदत हुए जो नाच गाना करण ढूक गई हुई। संतां रा दर्शन करने वास्ते मैं अठे ही गेला नेड़ी रीवी कि भाई वो कनो गेलो निकले, जो संत जाई, जो मने दर्शन है वो करे संतां का, ईं वास्ते मैं अठे रीवी। बाबजी माफ कर दो अबे, मने ठा नी कि आपरी कुटिया अठे कने ज है, तो मैं आगे बेवती। श्राप दे दियो जण बा पगां पड़ी पाछी, कियो महाराज श्राप तो थे दे दियो, पण मने आगे के उपाय बताओ, जण मारो जन्म सफल कीकर वेई। जण कियो जा तो ब्राह्मण घर जन्म लेई, गूंगी बेरी तो रेई, पण मैं तने एक उपाय बताऊं कि ई 12 महीना रे मायने ई प्रयागराज तो नहावणे आईजे, मौनी अमावस रा व्रत करजे, 12 वर्ष ताई मौनी अमावस रा व्रत करजे, जण थारो मौन धारण है जका गूंगा बेरा मिटी। बा परी जको बठूं तो गई न मरतू लोक में एक ब्राह्मण घर जन्म लियो। ब्राह्मण टाबर टूबर कोई हा ही कोनी। बा एक कन्या जन्मी, जण बाई एक गूंगी बैरी जलमी। जण महाराज तो कह दियो पहली कि भाई गूंगी बैरी जलमी, ए तू उठे जाईजे, 12 वर्ष तपस्या करजे, 12 वर्ष मोनी व्रत करजे, 12 वर्ष ही कुंभ रे मायने नहाईजे, जणे थारे मौन धारण खुली पाछी, गूंगा रो बेरा रो मिटी। पण मायतां रो जीव धापे कोनी। जब बा बिरामण घर जन्म ले लियो, जन्म लियो तो बा आवाज ही कोनी काढी, रोई रींगी कोनी। जन्म ले लियो, जब खाणा पीणा हैंग करती, दूध ही पीवती, पण बीरो मुंडो बोलीजतो कोनी। बा कासी मोटी हैगी, बिण काम काज री हगळी सुधि है। कानां में हुणीजे पण मुंडो बोलीजे कोनी। जण कियो अब बाप ने चिंता करण लागा मार, कियो अब काई करां, अब कठे पतो लगावां। पण बिने महाराज बे तो कह दियो, पण बिने ठा कोनी के भाई के की जगह महाराज रेवे, मुनि महाराज। जण पछे कोई बतायो कि फलाण फलाण जगह एक मुनि महाराज है, बेण कने जाओ जको बे थाने उपाय बताई। जे मुनि महाराज मुंडो तो बोलता कोनी, कोई बात हेती जण कागद में लिखन देवता। जण बिरामण बिरामणी अर बा बेटी बे महाराज रे कने गया, गया के बाबजी, आ मुंडो बोले कोनी, भोजन पाणी हैंग करे, पण मौन धारण है जो रे बोले कोनी। कियो भाई इने संतां रो श्राप लागोड़ो है। आ पहला जलम री परी ही, कागज में लिख्यो हैंग, के भाई पहला जलम री परी ही, संतां रा दर्शन करने फलाण फलाण जगह मरतू लोक में कांकड़ रे मायने बड़ला रे हेठे बैठी, कने संतां रो आश्रम हो, विणी हमाधि टूट गई। संत कियो नाच गाना करिया, रागणियां गाई, संतां री हमाधि टूट गई, वो संत इने श्राप दे दियो। जणा गूंगी बेरी हुई है। अबे 12 वर्ष ताई तो इने मौनी अमावस रा व्रत करावे, 12 वर्ष ताई इने प्रयागराज कुंभ रे मेले नवावे, 12 महीना में एने खूब इने नाव रो दान पुण्य करे, तो इरी मौन धारण पाछी खुले, श्राप लागोड़ो है। जण बा महाराज, मुनि महाराज लिखन दियो, जी वे बाप और माँ आया, और आपरे जी कुंभ रे मेला में जावे, 12 महीने रे 12 महीने, 12 महीना में, 12 महीना रे मायने अमावस रो व्रत करावे, मौनी अमावस रो, खूब दान पुण्य करे, वो नेम धारण करियो। 12 वर्ष पूरा हिया, उताई बा तो मौन धारण खुल गई वी, जबान बोलण लागी। माँ बाप खुशियां मनाई, हगळा परिवार खुशियां मनाई, जण बा हाथ जोड़ हेंगा ने कहियो, कियो भाई, के मौनी अमावस रो व्रत करो, 12 महीना, 12 महीना कुंभ आवे, जको 12 महीना में नहावो एक महीनो, 12 महीना में एक व्रत करो, वो मौनी अमावस रो, जको केड़ो पाप करियोड़ो वे, केड़ी चोरियां करियोड़ो, झूठ, कपट, चोरी, जारी, बुरा कर्म, कोई पर निंद्या, की करियोड़ो वे, जिकारो पाप धुप जावे। ओ मौनी अमावस रो व्रत करना सूं, 12 महीना नहावणा सूं, कातिक हूँ, बैसाख हूँ, अधिक मास हूँ, होमवती अमावस हूँ, कातिक अमावस हूँ या मौनी अमावस ऊंची है, 12 महीनो ऊंचो हेंगा हूँ है। जण नगरी रे मायने हेलो पड़्यो कि भाई आ बिरामणी बेटी कियो है, एना सती है, एन परी पहला जलम री हगळी ठा है। जण लोग दुनिया सब मां नावण ढूका, 12 महीना में मौनी अमावस व्रत करण ढूका। जण हे भगवान बापजी, भूल चूक है तो माफ करजो। आ मौनी अमावस री कथा है, जेड़ी आई, जेड़ी घटती बढ़ती है, जेड़ी बापजी पूरी है तो अधूरी है तो मान लीजो पूरी। एन पहला जलम रा कोई बाप झूठ कपट करियोड़ा है तो, चोरी जारी करियोड़ी है तो, गाळ गुपत दियोड़ी है तो, की बापजी पाप कर्म करियोड़ा रे, बुरा कर्म, दोष, अपराध, झूठ, कपट, चोरियां, झारियां, गलत गाळियां, गुप्तां दियोड़ी है, सात जलम रो पाप भगवान हो, आ कथा किवी हो जको मेट दीजो। आशावाड़ी, आशावाड़ी जिम बैठी कन्या कुंवारी विनय जी, विश्राम जी, पाणी पंथ, राय दामोदर, आठूं 12 पंडा, तिथि 12 महीना, सती जती सबरी, पाड़ी पूजे अन्न होवे, धन होवे, लाछ होवे, लिछमी होवे, तिलोड़ा में तेल होवे, गिलोड़ा में घी रहे, सासू जी रा पुरसण होवे, गिद्दी रा बेसण होवे, साईं रा दर्शन होवे, खोड़ा में कंवर होवे, समर समर झांझर होवे, अधलिखणी चीर होवे, पीर सासरो अमर होवे। आशावाड़ी संपूर्ण बात आशा पूरजो, पीर सासरो अमर करजो। उठो बायां, उठो ना देव बिने टूटो। जाडी रोटी गुड़ी डली, बिनेज पर सबकी मन की रली। तप्या तप्या रो फल वेजो, माने कहाणी कथा रो, करां जका धर्म पुण्य रो फल वेजो। राम राम सा, राम राम।